भाई बेटा, अपणे खेतां में तो जमा भूंडा बिघन हो रह्या सै। मन्नै तो आज जाके देख्या सै, बड़ा बड़ा घास खड़्या सै उनमें तो। अर यो तो शुक्र सै, टेम पर स्प्रे मरवा दी, तो अब बाड़ी किमे ऊपर ना होगी, नहीं तो आपां नै तो खा ली थी खेती कमा के इबकै। माँ, वा के न्यूए होगी, खून पसीना एक करया सै, चार बार तो मेरे बाबू ने खोदी कढ़वाई है उसमें, और वो तो स्प्रे कर दिया, जद किमे ऊपर ना होगी, नहीं दादा कालिया और लिम देख ले ना, सामक बड्डा और बाड़ी छोटी, उनका क्या होगा? कर दे बेटा किमे, और घास बणै न के करै, बरसात तो डटदी कोनी किसे टाइम भी, इबे न्यू तड़े तड़े पाणी पड़ेगा तो घास ए जामेगा। या बात तो सही माँ, इब रोजे बूंदाबांदी कर ज्या है। और डटण का नाम ए नहीं ले रहा, गला होगा या बाड़ी किमे सुथरा ढाल की खड़ी सै इबकै, न्यू सोचां थे अक ढंग का हो जाएगा किमे, यो होण कोन देवै ना। माँ, अगर भगवान ने चाही ना तो ढंग का ही होगा, ना चिंता करे तू। अरे किमे ढंग का होगा ना, काकी। उसने काका फट्टा सिर ला देगा। न्यू क्यां तै बोल रहा है भाई, ढंग का क्यों कोनी होंदा, म्हारे तो सुथरा होवै है। भाई, कुर्सी ला के दे एक बार। ले भाभी, कुर्सी ले आऊं मैं। कुर्सी ला के दे। हाँ रे, न्यू किस तरह बोलण लाग रहा सै तू? अमित आली बहू का सरपंची में फार्म भरवावै सै। फिर भाई, इसमें के आंट लागै सै? सारी दुनिया भरवाण लाग रही, हम भी भरवा के देख लें इबकै। भरवा के तो देख लिए, बाकी जो कह रही है ना। ले भाभी। हाँ, हाँ काकी, भरवा के देखो, ये तो सबका अधिकार है, कोई भी फार्म भर सके है। पर एक बात का ख्याल रखिए, दो किल्ले बेचने पड़ेंगे, जिब किते जाए सरपंची हाथ आओगी। दो किल्ले? हाँ, वो क्यां तै बेचने पड़ेंगे? गांव वाले है ना, दारू तो पीवें ही पीवेंगे, चीनी पत्ती सामण जाएगी ना, उस खातर भी थारे धोरै आवेंगे। चलिए रे, म्हारा सिलेंडर भरवाणा है। अमित, परचून में दुकान में सामान दुआ, सारा गांव का थारे कट्टा में भरेगा। ना, ना, इसी बात कोनी। तेरे चाचा की घणी ए चौधर सै, उए कहणा मान लेंगे उसका तो। न्यू सरपंच बणते हो ना काकी, तो ये सारा गांव सरपंच बण के बैठ जा, खर्चा लागै सै। भाई, जो सरपंच बन भी गए था, रोज गांव वाले लत्ते तारया करेंगे, समझ में आई? मजबूत खूंटा हो ना, आदमी जोर हो, वो आदमी बण्या करे सरपंच, दबंग आदमी। भाई। उमरा काका आदमी है नी। तो के बात भाई? तेरे चाचा में के कमी सै? और दबंग कोनी वो, पूरा गांव में चौधर सै उसकी। और पूरा गांव इज्जत करे है भाई मेरे बाबू की। और या माड़ी मोटी राम रूमी रह रही है ना, या और जांदी रहेगी, थारे तै बता दी। या के बात हुई भाई? इसी कोई बात कोन माँ, ये डरान लाग रही आप ही ने। बताऊं, डरांते कोन्या, धोरै ने ठेल माणस होणा भी जरूरी सै। क्यों, काल ना कोई फालतू बोले तो धोरै हाथां में लठ भी तो होणे चाहिए। मेरे बरगा मजबूत आदमी के काम सही है। हाँ। ना चक्कर में पड़ो। भाई, फालतू क्यों बोलेंगे म्हारे आगे? हम के किसी का गलत करांगे? अच्छा, वो देख, पाछली घड़ी बण्या था जयप्रकाश है, कई बार आरटीआई लग गई थी, सारे तो जोड़ के पीसे खा गया था वो। गांव वाल्यां ने पंचायत में खड़ा करके बेइज्जती करी थी उसकी, बन गया सरपंच है, और सारा गांव आज भी चोर कहै उसने। तो भाई, उसने तो पीसे खाए थे, ज्यां तै आरटीआई लागी, और ज्यां तै गांव वाल्यां ने उसको मारे भी थे। अरे हम इसा गलत काम करा ए कोनी। बिना खाए सर लगा दे आजकल। भाई, न्यू कोई बेरा ना कौन के सर लगा देगा, सबकी बात मानी कोन जाया करे, किमे सबूत भी तो होणा चाहिए अगले धोरै। कोई ना भाई। अरे बेटा। देख ले काकी। मेरा तो एक हाथ कालजा धड़कै सै, ये बताओ सा जिद। देख बेटा, इस तरह न्यू बात हो है ना, तो बळण दो क्यां खातर, अपणा पंगा म पा दो। माणस भी मर जा सै काकी, अर बात तो कह सकै थी। मेरा तो एक ए बेटा सै, इस तरह की कोई बात होगी तो मैं तो जमा ए बैठ जांगी ठाण में। माँ, किन का बहकावा म्ह आण लाग रही है तू? अरे, ये के अपणा बुरा थोड़ी चाहवैं सैं। अपणा सारी बार आणिए जाणिए माणस, उठा बैठी के, बता, अपणे भले खातर ए करदे होंगे। हमने सब क्यांए का बेरा सै, जब भी तो कहते होंगे। और पागल थोड़ी ना है ये, जो इतनी शिक्षा तो हमने देण लाग रहे हैं फंड फंड में। और सुन ले काकी, न्यू मानियो जब मैं बन गया ना, तो थाम ए बन गए, थारा कोई काम नहीं रुकण दूंगा, तैयार खड़्या पाऊंगा थामने 24 घंटे। तो भाई हम बन जावां, तू भी या समझ लिए, तू बन गया और हम बन गए, एक ए बात सै। अरे, थारा अर मेरा फर्क सै अमित, समझ बात ने, और रफड़ देगा तने, कोनी तेरा एक मुट्ठी ना मान सै, कड़ै सरपंची तेरी। इब लग तो एक ए बात बताण लाग रहा था, इतनी देर में फर्क बताण लाग गया। भाई, तम तो बिना तली का लोटा हो रहे हो, दोनों बड़ में गुरड़ण लाग रहे हो। काकी, कोई बात कोन, तू इन्हें बना ले सरपंच, लेकिन एक बात बताऊं, वोटां बोझ मन्नै ढोल तळै दब के मर जाए। ना भाई, हमने तो को सरपंची चाहिए ना, अर को चाहिए ना चौधर, हम तो खेत में कमा के खा लेंगे बेटा। चल स्याणी। बड़न दे इस तरह की चीज ने। एक आधी क्यारी बिक जाएगी ना इनकी, पाँच चार किल्ले बिकेंगे, फिर लत्ते पाटें जिब समझ में आओगी। माँ, इनकी बातां में ना आओ, इतना डराण लाग रही है। अरे बेटा, डरावां के सां, किसी किसी बात बतावां थे ये, बता हाथ में लेण जोगा मेरा तो एक बेटा सै, तेरा किमे हो गया, जिद क्यां में बड़ूंगी मैं? Our new कह सै यो तो किल्ले बिकी, जिद सरपंच बणा सै माणस, अर बणा तो बणा ना कोनी बणा, ये किल्ले भी बिक जाएंगे अर थारे में भी किमे हाण आ जाएगी, फिर क्यां ए जोगे को रहांगे ना। माँ, किल्ले उनके बुक्या करे, जिनने कोई जाणदा नहीं हो, अणजाण हो। भूंडी शकल के, कि सारी सी मुच्छां आला, न्यू बता, इस छोरे का कोई खूंट छोड़ना हक कोनी। के बात होगी माधुरी दीक्षित है? आपकी शक्ल देख दी कोनी? या तो भगवान ने तेरी शक्ल ढंग की ना दी, ना के तू धरती पर पां टेक के। किसे टाइम में तो छैल छोरी थी मैं, तेरे घर का धंधा पीट पीट के सिकल होगी सी। गेलड़ा टेम याद कर ले तू तेरा। के था अर आज के सै, मेरा पां फिरया ना, जिद सब क्यां आला होया सै, नहीं किम्मे भी कोन था इस ढूंढ में। देख, लुगाई के ताने मारे सै, अरे पाछले टेम की के बात करे है तू, हैं? बुरा टेम तो किसे में भी आ जा, किसे में बढ़िया टेम आ जा, ये तो भगवान के हाथ में है, इंसान के हाथ में कोनी। तो आज बढ़िया टेम आ रहा है, तो रह लेण दे इसने ठोड़ ठिकाणे, क्यों इन किल्ल्यां ने बिकवावे सै? जब मन्ने न्यू बेरा तू इतनी ताती हो रही है, कोयले की जगह तन्ने चिलम में ठेक लेंदा, होक्का पी लेंदा, 1 घंटा उरे फू फू ना राखणी पड़ती, हैं? हाँ, होक्का तो पी लेगा, मेरी बात का जवाब नहीं देंदा। के बात है? ये किल्ले टपाणे सै के राखणे सै, घर का आग लगाणी सै तन्ने? किल्ले टपाणे सै? के बोलण लाग रही सै, मैं कुछ जुआ खेलण लग गया, दारू पीण लग गया? जुआ खेलण तै भी भुंडा काम है। जुआ खेल के माणस नू तो हो जा, जुआ खेला सै। यो सरपंची आला के भूत चढ़ गया तेरा दिमाग पे? ओ तेरी का, या बात है, खटक गई तेरे तै। बावली लुगाई, गाम की चौधर अपने हाथ में आ जाएगी, हैं? गाम के राजा कुहावांगे, इसने कौन छोड़्या करे? अर साबत गाम गेल्या सै, कहण लाग रही, भाई तेरा खुल के साथ देंगे। ये गाम आले ना, कहवैं किम्मे सैं अर पावैं किम्मे गे, मैं न्यू कहूं सूं, यो भूत सा ना तेरा सर पर चढ़ रहा, इसने तो दे तार अर अपना घर का ही राजा बण ले, रहण दे तू गाम का राजा बणन ने। गाम के तीन पाने अपने साथ सैं, अर जिस सरपंच के साथ तीन पाने हो ना, वो सरपंच ना रहणिया कोई ना होंदा बावली। मैं न्यू कहूं तेरे धोरै खाण ना पावैं सैं ना, जिद खड़े सैं ये तेरे धोरै, ठीक सै, अर पाछे एक वोट किसे के देवेंगे, बोतल किसे की पीवेंगे? क्यां नै बोतल प्याणी सै, ना तो आपां बोतल प्यांदे, हैं, ना आपां किमे खवांदे। अगले न्यू कहा किमे खर्चा ला के हम ला देंगे, बस तू खड़ा खड़ा हो जा। ना, ना, मैंने जिकर सुना सै, न्यू कहा, रात दिन बोतल मांगेंगे, वो तो पेटी की पेटी धरवावेंगे। अबे रांडे, मत मान यार किसी की बात है। तेरा देवी हाथ जोड़ूं हूँ, ये सरपंची वोट पड़े नहीं, तू भीतर आ। वोट, वोट कोनी। देख, मैं न्यू कहूं थी, अपना एक छोरा सै यो, हैं, इसने सुथरी ढाल पढ़ा लिखा ले अर इसने नौकरी लगा लिए। थम ये सरपंची आला बहम सै ना, यो छोड़ दो। कल नै किमे बात होगी तो के कर लेंगे आपी? के बात होवे थी? अरे क्यां खातर होगी बात है? गाम का भाईचारा साथ रहा अर गाम राम होया करे, समझ गई? अर राम भी कदे किसी का गलत करे इसके राम ने? मैं न्यू कहूं सूं यो गाम राम में दुश्मन बण जाएगा कोई। किमे ना बणे, ठीक सै, अच्छे विचार राखी दिमाग में, अच्छा बणेगा, अर बुरा विचार राखी तो बुरा ही बणेगा। मेरा तो ना बुरा ए सै दिमाग में, छोड़ो इसने, सरपंची सरपंची कोनी करणी किम्मे भी। ले तू तो पाँच सात पढ़ रही हो ना, तो हमने तू अठन्नी ना बरतण देंदी। या तो ठीक सै तू भगवान ने अनपढ़ राख दी, तन्ने स्कूल का मुंह माथा ना देखण दिया। मैं ना पढ़ रही तो मेरा तो किम्मे भी काम कोनी अटक रहा। क्या को खेत में अटकदा नै, को बाड़ा में अटकदा नै, को डांगरां में अटकदा नै। तेरी या जबान कोनी अटकदी किते, और जी सारे काम अटक जाओ, बढ़िया हो जाए या किते अटक जाता है। तू तो नू चाहवै सै कटकी पड़ जा और भौंकण तै रह जा, फिर मैं ना डटूं, मैं तो कहूंगी। कटकी पड़ जा ना तो या काटनी पड़ेगी किसे दिन। हाँ, काटनी पड़ेगी, हाथ लगा के देखिए। काटनी इतनी बोलेगी ना, तो सरपंची का भूत सै, कटवा भी देगा जीभ ने। आए, सरपंची का भूत चढ़्या पाछे मेरी जीभ काटण खातर हो लिया, तो कोई तसल्ली ना मानूं माणस तेरी। ये तो ये सरपंची आला चुनाव जमा ए कोनी लड़न दूं मैं। एक बात बता, तने के खा रख्या आज? अपने घर ना कोई आया था? अपने घर ना कौन आया था? वो आया था हरीश। हरीश आया था? हाँ। ठीक, के कह था? कहवै के था, इसी स्याणी स्याणी बात बता के गया सै, धोरै बैठ के सुथरी ढाल समझा के गया सै, और मैं न्यू कहूं सूं तू भी मान जा। अच्छा, तो इसका मतलब वो तन्ने न्यू नाट के गया सै, अक मेरा काका सरपंच नहीं बनना चाहिए, हैं? न्यू ना नाट के गया, सरपंच नहीं बनना चाहिए। न्यू कह था, बिना काम के रोज के रोले होंदे हांडेंगे, और थारे धोरै किमे इसा सै कोनी ब्योंत, अर मैं सूं तकड़ा, मेरा अच्छा ब्योता सै। बावली लुगाई, माणसां की कोनी आ रही, इब का लुगाइयां की आ रही सै सीट। अर अपणे बहू का फार्म भरवावांगे, बहू नै सरपंच बणावांगे। बावली सारी उम्र सरपंची का इलेक्शन लड़ेगी, सारी उम्र चौधर रहेगी। किसी बात करण लाग रही तू, वो तो खुद सरपंच उठा है, जिद कहण लाग रहा सै। तो बहू नै सरपंच बणाओगे तो या माणसां में जाके उड़ै पंचायत में खड़ी होगी बहू भी। क्यों, के आड़ लागै सै? पढ़े लिखे बालक सैं, खूब बोलेंगे। लुगाई तो बड़े बड़े स्टेजां पे बोले हैं, या तो पंचायत सै, जित लाखां की भीड़ बैठी, उड़ै लुगाई बोलण लग रही। देख, वो छोरा जितना समझदार सै ना, इतने समझदार कोनी सां आप ही। उसे नै बण लेण दो, कोई बात कोनी, वो के दूसरा सै, अपणे घर बरगी बात सै। ले भाई, या तो उसनै जतावेगी, हैं? इसी पट्टी पढ़ाएगा, इसी बैठी रांड सै। दूसरा की तो जिद्दे मान लेगी, घर के तो चाहे इसकी पायां में जोत लगा दो, तो भी नहीं मानना यार। चली जा खड़ी होके, अर मन्नै जो करणा है ना, वो कर लेण दे। बीच में टांग मत अड़ा दिए ना, बता दिए तेरे ताईं। देख, किमे करणा है ना, वो कर लियो, ठीक सै ना, किल्ला का कानी जमा भी ना सरक लियो। अब किल्ला नै कुण बेच्या करै सरपंची में, बेहूदी लुगाई। वो मनीष, वो कह थारी इसे। कहण दे उसनै, उसनै बेचे होंगे, हम कोनी बेचते, इसे गिरे हुए कोनी, हम किल्ले बेच के सरपंची लड़ांगे। चली जा। और किसे आगे मत कह दिए या बात। सरपंचनी, ये झाड़ू तो हम काढ लेंगे, इन्हें टेक दे तू, तू बस सरपंची संभाल लिए। के बावळां आली बात करै सै? बावळां आली बात के करै है? ये सरपंची में उठ गई तू। फेर सरपंची में उठ गई तो झाड़ू ए कौन काढू? घर का काम सै, अर घर का काम तो बहू ए करया करै। तो हम कर लेंगे, तू बाहर का काम संभालेगी वे। ये है ना, उल्टी सीधी बात करणा बंद कर दे, मन्नै आच्छी ना लागदी। उल्टी सीधी बात के कह दी? तो तन्नै एक बात बताऊं, देख, तू सरपंच बणी कोन सै, सरपंची अपणे हाथ में आई कोन है इबे। अर लोग पहले खिलाफत करण लाग गे। कौन करण लाग गया खिलाफत? के हो गया? रे वे दो, हरीश अर हरीश की बहू। न्यू कह्या करै, जब कामयाबी कान जाया करै ना, उसनै खींचण आले नरे पाया करै, कोई कामयाब ना करया करै। कामयाब तो कड़ै करै थे, न्यू सोचे, और कोई तो इनके बहकावा में आवै कोनी। माँ के धोरै आके बैठ गए अर माँ तै सिखा गए, बोल्या, सरपंची में उठोगे तो किल्ले बेचणे पड़ेंगे, लोगां तै दारू बांटणी पड़ेगी, अर बोल्या, के बेरा गाम के थामनै मरवा दे, इतना के बेरा बेमतलब की बात करके गए हैं, खामखा का फितूर बाड़ गए माँ के दिमाग में। अर माँ मान गई होगी, क्यों सबनै बेरा सै, दूसरे की बातां में तावली आ जावै सब। स्याणी, वे तो इसी इसी बेढंग की बात कर गए, अगर किसी का विश्वास ना होंदा हो ना, फिर भी बंदा विश्वास कर ले। वो तो दूरे दिन के इसे सै, उन आज तक किसी का घर बसण दिया है के? उसकी चुगली उसकै आगै अर उसकी चुगली उसकै आगै, नू राखै, नू तो खुद सै अर नू उसकी बहू सै, कोई सा ना एक कामल ए कोनी हो तो। कामल कितना हो थे, तन्नै एक बात का बेरा के, अपणी तरफ तै तू उठी है अर उनकी तरफ तै उसकी बहू उठ रही है सरपंची में। अच्छा, पाणी तो फेर आड़ै मरै सै नै, वो तो नू सोचै है, ये बैठ जावै, कदे म्हारी वोट कम हो जावै। उन्नै नू बेरा सै बाबू की कितनी उठ बैठ सै गाम में, क्यों सारे वोट तो अपणी देवेंगे। अर इब उनकै नू खतरा हो रहा सै, हम पीछे लगा के बैठांगे, इसका मारा तो इन्नै बड़ो लेवै। अर माँ का तो हमनै बेरा है दिमाग का। माँ का तो बेरा ए सै, माँ दूसरे की बातां मानदी, देर कोन लगांदी, हैं? माँ नै के कही रै? कुछ बोली? माँ के कहवै थी, वो तो एन टेम पे मैं उड़ै बैठा था, मन्नै माँ समझाई तो भतेरी, लेकिन मानी कोनी। न्यू बोली, यो छोरा सही कह है। कोई ना, थम टेंशन ना ल्यो, बाबू समझा देगा माँ नै तो, बाबू की तो मानेगी। बेरा कोन स्याणी, आजकल लोग बसते घरां नै देख के राजी क्यों कोनी? बता, आप ही के उनके घरां जा के आवां। इब कितनी बारी हो रही सरपंच बण्या है, हमनै तो कदे एतराज ना करया भाई, इसनै सरपंच ना बणाओ। यो ए तो बात सै, आपां भले माणस सां, अर उन्नै बेरा सै, चुगली चाटी करणी आवै सै उन्नै। अर आजकल नू कह्या करै, किसे कै दो रोटी सूखी खा ले ना, किसे कै सुहाण ना होया करै, अर वो ए काम वो कर रहे सै। मैं एक बात बताऊं के लुगाई, ये पाछली बार यो सरपंच बण्या था ना हरीश, इसनै किमे काम नी कराया। सरकार की तरफ तै जो पीसा आया था ना गाम राम खातर, सारा खा गया। अर इब इसनै नू दिखै है, हारणा तो सही, इस तै आच्छी उननै पहले ही दबा दूं, एक तरफ तै जीत जांगा, मेहनत भी कोन करणी पड़ेगी। इसका डर हो रहे सै, पिछले रुपये तो खा गया, इब नू सोचेंगे गाम राम आले, अक काम तो किमे करवांदा कोनी, इसकी वोट क्यों देवां, वोट सारी अपणे कान आवैंगी, अर ना जो और कोई उठेगा उस कान जांगी। गाम राम आले भी देवैं हैं वोट, बेरा क्यों देवैं हैं? आधा गाम राम नशा पता में पड़ रहा है। सही कह, दारू के मारे वोट देवेंगे। वो बोतल दिखा दे हैं, जिसनै या बोतल चाहिए वो वोट गेर दियो। अर लालची होए रहे हैं तन्नै बेरा आजकल। ना, बाबू इनका तो खिलाफ सै, दारू दूरू तो प्यावै कोनी। स्याणी, देख, मैं तन्नै एक बात कहूँ, अगर तू सरपंच बण जा, आप ही जीत जा, तो पहले यो गांव वाला ठेका जरूर पड़वाइए। हैं? बता, या युवा पीढ़ी बहुत बर्बाद होण लाग रही है इस नशे पत्ते में आजकल। ये ओडर ओडर लींडरू से बालक भी बता, बीड़ी पीवै, सिगरेट पीवै हैं, दारू पीण लाग रहे हैं। सही कहा है। आधा दुनियादारी का तो इस नशा ने नाश कर रखा सै। नशा में पड़ जा है, फिर उनकी लत छुटदी कोनी, और नुए मरे सैं। नुए मरे है स्याणी, बस के करूं। और खुद खुद नहीं, वो दूसरा ने भी मारा है, नशे पत्ते करके तो खुद आवे सै, फिर लुगाई ने आके पीटे, औरां का जुलूस देखे, नू भूंडा लाग्या करे। फिर कौन किस ने समझावे? इब नशे पत्ता आले तो किमे कह भी नहीं सकते, क्यों मैं पड़ेंगे आके न, के बेरा दूसरा को और मार देवे। यो हरीश तो बेरा है, गांव के वोट इसे वजह तै ले यार, नशे की वजह तै। बाकी अगर गांव के आदमी सुथरी ढाल समझदार हो, की समझदारी तै काम लेवै ना, तो उन्हें साफ साफ दिख जाएगा कि उन्हें वोट किस तै देने चाहिए। मैं तो नू कहूँ, वो ताऊ जी भी नशा करे हैं के? स्याणी, या बात के पूछण की है, तन्नै लागदा कोनी वो? सही बताऊं, होया तो 35 का सै वो, लागै 67 का है। इसकी तो उम्र भी घणी दिखण लागी, घणा भुंडा नशा करे है, और नशे के कारण तो उसके टेंट के बाल भी उड़ते आण लाग रहे हैं, और गांव के ठेके उसके नाम पर चालण लाग रहे हैं। उसकी घरआली उसतै कुछ कहंदी कोनी, उसने तो रोक टोक और करनी चाहिए। आगे बालकां तै के शिक्षा देवेंगे हो? या शिक्षा देवेंगे कि थम भी नशा पत्ता करियो। घरआली कामल होंदी तो इसने सुथरी ढाल समझा ना दे और के। बेरा है, गांव का समाज का जो पीसा है ना, वो इनका नशा में ही जा सारा। देख लिए, कितने भी गांव में चल जाइए, गांव का विकास बढ़िया हो रहा है। और एक अपने गांव में देख ले, गली भी नहीं बनवा रखी हरामी आदमी ने। कोई ना, टेंशन ना लेवे। इब जब राम ने चोखी सुण ली ना, सरपंची अपना हाथ में आ गई, तो गाल तो आपां भी बनवा देवांगे। कौन सा घणी बड़ी बात है? ना आ जाएगी स्याणी, बस मैं नू सोचू हूँ, या माँ ना आ जाए इनका बहकावा में। ना, नू के माँ जमा ए पागल सै, और इसी तो बाबू की मानै भी सै। ठीक सै, चल। थम घणी टेंशन ना ल्यो, आप संभाल लेगा बाबू, जो कुछ करना है, इतना तो स्याणा सै वो। ठीक है, तू एक काम कर, चाय बना ले जा। एक बार झाड़ू काढ दो, फिर बना दूंगी चा तो। बना लेंगे पाछे। काम तो आपां सही कराए हूँ तो। नू बिना बात ना बणे रे, जाणे कोन तू लखी ने, मैं जाणू हूँ। पूरा शतरंज का खिलाड़ी सै वो, एक नंबर का चुगल आदमी है। पानी मार मार के सारे वोट ले जा गांव वाले पर। वो भी उसका गांव में थोड़ा दबदबा तो सै ही, वो लोग वोट दे जाएंगे उसने, म्हारे बरगे बैठे रह जाएंगे। बेरा नहीं भाई, किस आदमी है, माणस कालजा जीभ ला ले है, जिसके भी घरां बैठेगा ना, पांच चार पर्ची तो लेके उठेगा। यो बिठाना बहुत जरूरी था। वाए बात सै, लुगाई के काबू में आया करे लोग, अर आपां ने भी सही करया, एन टाइम पे कति सही बैठी पाई। मेरी बात सुन ले। हाँ। गाड़ी आ जाएगी, चुंदड़ी मंगवा रखी है। अच्छा। सारे मोहल्ला में अपना हाथ तै बाट के आणी है। बाट के आणी है हाथ तै, और हाथ जोड़ जोड़ आणे हैं, अक भाई वोट दियो। और तने बेरा है, लुगाई तो मेरी जब्बे मान लेगी। कितने ना माने तेरी, सफाई ना दे, थोड़ा व्यवहार ना ठीक रखिए। ये व्यवहार मेरा ठीक ए सै, समझ गया। ये मने बेरा है, कितनी प्यार तै काम लेणा है लुगाइयां तै मने। ठीक सै, ये वोट नुए ना मिले मने। बस एक यो एक कांटा था बस। इब नू मान ले, काकी उठने कोन दे, उसने कुकरे, उनका बहू ने फार्म भरने कोन दे। या किल्ले आली बात दिमाग में घाल के आणी बहुत जरूरी थी। अरे या गई गल, इब तने बेरा सै, वा काकी किल्ले के ऊपर क्यूकर मरे जीवे सै, वा ना किमे करण देगी उसने, टेंशन फ्री रह। जब तक ढोल में वोट नहीं पड़ लेंदी ना, टेंशन फ्री रहने का काम नहीं है यो, बहुत समझदारी का काम लेना पड़ेगा। ये तो पांच चार और कीड़े मकोड़े ना काढ रहे लखी वर्गे गाम में, वो भी सेट करने बहुत जरूरी है। एक आधा तो फणे कुचलना पड़ेगा, जिब जाके बात बनेगी। बाकी हाथां में तो सरपंची मैं भी नहीं जाण देंदा, सरपंच नहीं बना के छोड़ूंगा तने, टेंशन ना ले। स्याणा, जिस दिन मने सरपंचनी बना देगा ना, उसे दिन मेरी चिंता खत्म होवेगी। इतना चिंता खत्म नहीं होवे मेरी। टेंशन ना ले तू, मैं बैठा हूँ ना, हर बीमारी का इलाज है मेरे धोरै। आप काम बांध दूंगा सारे। या बात तो मने बेरा ए सै, पर वाए बात सै ना, जब तक सरपंचनी का पद मेरे हाथ में नहीं आ लेगा ना, इतना देख दिन रात टेंशन थोड़ी बहुत तो रहेगी। इब्बे लेगी मोहर, नुए मान जाएगी। जिब तेरे तै कह दी, किसी बात की तसल्ली भी होया करे। हाँ, तो कर ली ना तसल्ली, इतना तो मन्ने भरोसा सै ही। अक हाँ, कर देगा घाट बात की, मन्ने किमे करनी पड़ो तो ना चाहिए। बस इतना 1.5 दिन है ना, लुगाइयां में पूरा टेम काढना है। ठीक सै, मैं काढ लूंगी टाइम। हाँ, अर वे चुंदड़ी नू बताओ, किसे के डिजाइन की मंगवाई सै? बहुत बढ़िया मंगवा रखी मैंने मेरे हिसाब ते। अच्छा। हाँ, ठीक। बांटनी सारे मोहल्ले में बस, कोई आदमी रह नहीं जा, किसी भी आदमी की नाराजगी नहीं देखना चाहता हम इस इलेक्शन में। आदमियां तै बात बांटनी सै, अक लुगाइयां तै बांटनी सै? अरे मेरा कहने का मतलब कोई घर नहीं रह जा। कोई घर कोन्या रहवै, चाहे एक घर में जिसमें चार लुगाई होंगी ना, वे चारों की चारों चुंदड़ी ओढ़ेगी। हाँ। अर याद करेंगी, अक हाँ, अर इसकी बहू दे गई थी चुंदड़ी। जमा सर पै हाथ धरवा लिए। ठीक सै। हाँ, न्यू भाई वोट म्हारे दे देनी है, जब तक अगली सर पै हाथ नहीं टेक दे ने, मान ना जाइए। या तो सही, थोड़ा बहुत पानी मारना पड़ेगा। और पानी मारनो तो एक नंबर की लुगाई सै तू। अर मैं न्यू कहूँ, बोतल बातल का भी इंतजाम कर लिए। अरे घर के ठेके सै बावली, दारू ने बाय दूंगा गाम में। हाँ, बस। पानी की ढाल बरतेंगे लोग, चाहे नहाओ, खाओ, पियो, किम्मे करो, टेंशन ना माने तू दारू वाली। क्यों, मैं तने बेरा है, आपां जब इलेक्शन लड़ां हां, तो आदमी तो लुगाई तो के है, चुंदड़ियां में राजी हो लेंगे, आदमी ने तो बोतल चाहिए। अर वा बोतल आपां दे देंगे, आपां वोट घसड़ घसड़ अपनी कहना आऊंगी। फिर इब कह तो दी, ये चुंदड़ियां पर बोतल पे खड़ी रही के? जाऊं सूं मैं, चाय बना के ल्याऊं तेरे खातर। ले, इतना बढ़िया जो काम करवा के लेके आया सै, गैल ले जाके। अरे हिमांशु। हाँ भाई। के चल रहा है? के चल रहा है? जाण लाग रहा था। अरे जाण तो लाग रहा है, इसा के कावड़ लेण जा था, तो आराम तै चाल ले थोड़ा, मेरी भी सुन ले। अरे ताऊ लखी धोरै जाऊं था। देख, एक बात सै, तेरे बीच में सोधी नहीं है, के ल्यावै लखी धोरै? अरे सरपंची खातर जाऊं था। के न्यारा कर देगा लखी? नंगड़ सै 44 शेरा, हैं? टोटा में हाथ नहीं घाल्या करै। मेरी बात सुन, मेरी सपोर्ट कर। अच्छा। पीसे की आवश्यकता हो, पीसे ले। जै पेटी कहेगा, भाई धोरै दारू ही करवा दूं, पूरे गाम में बांट। ठीक है, किमे ना लखी लखी। अरे, तू पेटी की बात करे, तू ये पेटी देगा तो सरपंच बना है। तने कोई कोन जानता, कुत्ता तो ही कोन जानता तने। और तने वोट क्यां खातर देंगे भाई? तू पहले ही गलत रास्ते पे चलाना लोगां ने। अरे फिर तू कौन सा कुत्ता है? कुत्ते के वोट नहीं चाहिए, माणसां के वोट चाहिए। बता, के सलाह है? तू कुत्ते के वोट ले ले, माणस तो वोट देण ते रहे। इसका मतलब मन्ने वोट लेण खातर तो कुत्ता बनाना पड़ेगा? कै बिस्कुट के पुड़िया बिकेगा? जब भाई इसी बात करेगा ना, तो ले ले किसे वोट। और एक बात बताऊं, हर एक माणस तेरी बोतल के गैल गैल ना होवे। कुर्ते में तो ना लिकड़न ना होवे। पीसा है ना पीसा, फेंकूंगा देख फेंकूंगा, तेरे बरगे पुलूरे दे नू पुंदड़ मार दे आऊंगा अपना आप। इन पीस्यां तै ना वेश्याएं नाचैं, इंसान ना बिकदा कदे भी। अर एक बात हम, पाछली गेड़े बण्या तू, तन्ने कौन सा महान काम करया रै? सारी गाल फूटी पड़ी, शमशान में है ना, इसा काम हो रहा है, जो शमशान घाट सै, के सै, क्या घाट सै यो? गंदा नाला बन रहा, कती गंदा नाला। घणी पक्की गालां में ना, तेरे गोडे छुल जाएंगे। अरे तेरे मुंह में पड़न हो रही है। अरे कचिया में तिसळ तिसळ पड़ांगे, पानी भरा उड़े। घणा समाज सेवा सुधार ना बने, मान जा, किमे कोन दे लखी धोरै, घर क्यां ने समझा, आस पड़ोस ने समझा। अरे मैं समझा के न्यू कहूंगा, भाई हरीश ने वोट ना दियो, चाहे वोट देने की टाल कर दियो तम। इसा घटिया, लिच्चड़, कमीना माणस, मेरे तो या समझ में कोनी आंदी, तू वोट मांगण जा किस मुंह तै आ? अरे गलीज कपड़ा बरगी शकल का तू, तने एक बात का बेरा है, थारी छात पड़न हो रही थी, थारा लोन पान किसने करवाया? मन्ने। मकान की छात पड़ जा थारी, ठीक है, तो मन्ने लोन पास करवा दिया, घर बनवा दिया। और सुन, भूखे मरो थे ना, पूरा 25 किलो अनाज लिया कोटा में तै, थारा राशन कार्ड बनवाया। देख, 2 लीटर की तेल की बोतल लियाओ होड बड़ी, हैं? भाई, वो तो छोक लाग जा थारे, छोक। वो राशन कार्ड बनवाया था ना, वो 2 ही महीने रहा था, तीसरे महीने वो कट गया। इसी के हमारे मिल सीटी मारे है। थारे लक्षण देख के, और जिन पाड़े तू जा लखी धोरै, इस हिसाब तै थारा मकान भी थारा टूटेगा। भाई, बेशक मकान टूट जितना पक्का है, पैमाइश करवाऊंगा गाल की, जो चौतरा लग रहा है ना गाल में, अरे थामने बर्जा काट रखा है, दोबारा बनाने की औकात नहीं होगी थारी, या देख लिए। बेशक मकान टूट जाओ, चाहे हम तो दब के मर जावां, लेकिन वोट, लखी नै देवां, ईमानदार माणस, बढ़िया माणस, अर गाम में इज्जत है। अर तन्नै तो सारे बेगे क्या है, वो आ गया ठेका आळा, तेरा नाम भी सुथरा कोनी लेंदे। तेरा वोट देगा। आए माँ, के हो गया? नू क्यां तै मुंह बणाई बैठी है? हाँ, ये मुंह बणाणा तो काम कर राख्या सै तमने। क्यों माँ? मेरे तो तेरे ससुराल आए काम पसंद ना था, ये सरपंची में उठा था। अर इब तू और न्यारी सिंगड़ सी हो ली त्यार। तो माँ, कोई गलत काम तो करदे कोनी, भलाई का ए काम करा सरपंची में उठ के नै। ए बेटी, यो किसा भलाई का काम सै, मन्नै तो किमे अच्छा लाग्या ना। आए माँ, अच्छा क्यां तै कोनी लाग्या? देखिए, जै अच्छा ना होंदा तो यू काम, तो बाबू थोड़ी ठावै इलेक्शन में मन्नै। हाँ, हाय, मैं हूँ तेरी सासू सूं, बुरा खातर तो कहंदी कोनी तन्नै, अच्छा भला की कहंदी होंगी। सही है माँ, तू तो कहणा नू चाहवै सै, अक बाबू थारा बुरा चाहवै सै, जब इलेक्शन में ठाई सूं मैं। ए, तेरा बाबू कन ना तो गांव वाले ने दूधी चढ़ा रखी सै। राम राम भाई। भाभी, वो मैं नू कहूं था, राजवीर तो गया बैठ। सही हो गया यू काम तो। हाँ। के बात, तम किसा बड़दंग मचा रहे थे घरां? किमे नहीं देवर। हाँ भाई, क्यों म्हारे घर का नाश ठुआण लाग रहा सै तू? हैं? सब तै घणा नाश तो तू ही ठुआवै सै। ले हर बाहर की खबर लेके उरै बतावै सै। के मतलब सै भाई? माँ। काकी सही है, जे सरपंच कोई बढ़िया आदमी बण जाएगा तो गांव का विकास हो जाएगा, नहीं तो ये ढाल के बणा है। के ढाल के बणा सै भाई? हमने ना बणना। काकी, एक भी गाल देख ले, जो कोई बढ़िया हो तो सारे घेड़ घेड़ मरण ला रहे हैं। तो हमने क्यों मारा है? ए काकी, जब भाभी बन जाए तो बढ़िया हो जाएगा। ताऊ की कितनी चौधर है गाम में, सारे जाणे हैं। ये भी तन्नू का सारे घिसड़ घिसड़ मरण लाग रहे सैं, ये म्हारी बारी होगी के या? देवर, माँ ना समझै इसी बात, ना बतावै इसतै। ना, माँ क्यां ना समझै, माँ तो बेवकूफ सै, या हमारे तै समझदार है, इसने बताया करो आके नै। माँ, क्यों खामखा ई उल्टी बातां में ध्यान दे रही सै? मैं उल्टी बातां पे ध्यान दे रही सूं? ये तो पहली आंख दिखाण लागी, सरपंच बणेगी तो बेरा नी के करेगी या। आंख थोड़ी दिखाई है माँ, जो सच्चाई है वही बताऊं हूँ मैं तो। अर देवर ठीक के कह सै, आज तक कोई देखी सै, बारिश आ जा ना तो गाला में न्यारा पाणी भर जा सै। हाँ ए बेबे, यो तेरा देवर तो ठीक कह सै, अर मैं कहूँ हूँ गलत। ए मेरी भी मान लो, इस घर में बड्डी सूं मैं, अर अच्छे खातर कहूँ सूं, बुरा ना चाहंदी अपने घर का। और हिमांशु, ठीक सै भाई? क्या हो गया माँ? काकी, तू तो सोचा अपने घर का अच्छा, लेकिन यो पूरा गाम का भला हो जाएगा जब। भाई, हमने ठेका ले रखा सै गाम का। काकी, ठेका क्यों लो गाम का? चौधर लो। भाई, या चौधर हमने कोनी चाहिए, थारा बस की सै ना तो थम ही ले लो। माँ, एक बात बता, यो भाई बाहर का होके भी अपणा बारे में इतनी सोचण लाग रहा है, अर तू घर की होके भी फिर तेरा बात समझ में ना आंदी। अरे घर की सूं जिदे मेरे लिए समझ में कोनी आंदी, तेरे बाहर लेके आवा थमने। माँ, सबका बात समझ में आण लाग रही है, लेकिन तेरे दिमाग में बेरा ना के बावळा बेड्डा बढ़ रहा है। भाई, मन्ने बेरा सै इस तरह कामां में ना घरे खुया करा है, अच्छी बात ना सै ये। माँ, नू दुनिया में घर खूण लागे तो सरपंच कोई ना बणेगा। भाई, तमने इस घर का लगाणी सै आग, वा लगा दो, मटिया तेल गेर दो और सींक लगा दो इसका। माँ, किमे आग ना लागे। छणा, जरूरी है के घर में कलेश करवाणा? जब माँ नाराज है तो टाल मारो। ना भाभी, न्यू क्यूकर टाल मारो, तो गांव का क्या होगा? वो हरीश सै देख ले, वो आंधड़ी माँ था, मैं ताऊ लखी धोरै जाऊं, मेरा मारे और उसने। वो कह रहा है कि सरपंच बन जाए, फिर क्या होगा? मारे क्यों? मेरी माँ तो उसे की बातां नै साची मानी बैठी सै, हम भुंडे लागां हां अर वो बाहर का अच्छा लागण लाग रहा सै। काकी देख ले भी तू, जो इबे पहले ये सोचा है, सरपंच बण्या कोनी वो, आगे इतनी सोचण लग रहा है। भाई, सब तै घणा तो तू ही उकसावै है ना आके नै। नहीं, ये मेरी बात ना मान जावै, फिर मानण भी दे थारे बरगे आके नै। माँ, यो किमे ना उकसांदा, यो तो अपणा भला ही चाहवै बेचारा। अर काकी, मैं की बात करूं हूँ, तू सोचे घर घर की भलाई, यो पूरा गाम सही हो जाएगा। कल किमे बात होगी ना, तो यो गाम तो सारा एक ओड़ नट जाएगा और अपणा लाग जाएगी आग घर में। माँ, आग लागो या ना लागो, लेकिन तन्ने तो पहला ही लगा दी। बेरा कोनी सरपंची बनूंगी के ना भी, और तेरा तो इतनी पहला बेरा ना के हो रहा सै। हे, या ही तो मैं कहूँ, के बेरा बनन पाओगी कोनी, और ये सारी सै किमे जमा पूंजी या ऊं लाग जाएगी। क्यों लाग जाएगी माँ? पता क्या में लागेगी? आप ही ने। तेरा दिमाग में क्यों कोनी बड़ रहा? आप ऐसा कोई उल्टा काम करांगे के? अगर जिस तरह पीसे लागेंगे उसमें भलाई का काम करांगे, और भलाई के काम में चाहे रुपये भी लागो और चाहे ना भी लागो। देख भाई, थारी समझ की बात सै, तम के करोगे, बाकी मेरा तो खाणा पीणा छूट रहा सै, ना रात नै नींद आंदी मन्ने तो। माँ, तन्ने तो राजी हो रहना चाहिए, तन्ने तो न्यू और सोचना चाहिए, तेरी बहू सरपंची में उठण लाग रही है, तन्ने तो लोगां तै जाके कह के और आना चाहिए कि म्हारी बहू सरपंची में उठा यार, हमने वोट दियो। जै तू हमारा साथ नहीं देगी तो हम कुकर जीतांगे माँ? जै काकी घर के साथ ना होंगे तो बाहर के साथ क्यों होंगे? माँ, मान जा, एक बार सोच कर देख ले। काकी, सोच ले, अच्छा काम होगा, कोई न्याऊ काम ना होंदा। ठीक सै भाई। माँ। अगर देख थारा समझ में आवे उस तरह कर लियो। जै यू पद अपना हाथ में आ गया ना, तो देख गाम राम का तो भला होगा, और गेली अपना भी हो जाएगा। कई सालां तै न्यू कुहावांगे, देख सरपंच का घर था यो। हाँ, बणांगे जद कुहावांगे ना न्यू तो। मेरा तो न्यू बहस है, अक कदे बणा भी ना, माँ, और गांव वाला के लिए भूंड बंध जा। इस बहम ने काढ दे दिमाग में तै। जे बुरा सोचेगी तो अपने गेल बुरा ही होगा, और जे अच्छा अच्छा सोच के चलेगी ना, तो यो भगवान अच्छा का साथ दिया करे। अर काकी, यो सारा गाम साथ रहता रहे, बुरा क्यूकर हो जाएगा? कर ल्यो भाई, थारा समझ में आवे सै तो। ठीक सै। मन्ने नू ना कहियो, समझाया कोनी ने। ले माँ, इब है ना थम बतला ल्यो, मैं जा बना ल्याऊं। क्यों सर में दर्द ना राख्या कर, बेरा है, तन्ने देख देख के तो यो गाम राम तन्ने सिखा सिखा के जावे सै, ना किसे की कीमत कोनी, नू घर ना बैठ के ना आग लगा के जाओगा घर में। ए बेटी, आग ना लगा के गया वो, वो अपना भले खातर समझा के गया सै। माँ, भले खातर कोनी समझा के गया, तू समझण में या तो भूल कर रही सै, जब तो तू पीछे रह रही सै, माँ। और वो आगे लिकड़ रहे सै। यो ना कलयुग सै, आज का टेम अपने अपने कोनी, तो वो तो बाहर का था, वो अपने बारे में अच्छा क्यूकर सोच जाएगा? हाँ भाई, अरे इसा था अभी। अरे बेटा, अरे इसा आया था भाई। कलयुग सै जी, वाह, तो मन्ने डर लागे सै। गेली उसकी बहू भी आई थी, और तमने बेरा सा देवर, वो तो घर पड़वाण के तो सै दोनों जने। अरे भाई। काकी, वो तो किसी ने अच्छी सलाह दी, कोई न्याऊ सलाह दे गए होंगे तेरे, जब तू भड़क रही है, उनकी बात तो हटेगी ना, फिर देखिए। देख भाई, वो म्हारे धोरै तो आए कोनी, उनने बेरा था, और कोई तो म्हारा घर में तो उनकी कोई बात मानने कोनी, उनने सीधा निशाना मेरी माँ पे बनाया। या भोली सै, या सबकी बात मान ले सै। काकी, थोड़ी चैतर बढ़ जा, ये भोला का जमाना कोन रहा। भाई, थम इन करणा सो वो कर ल्यो, मेरे तो किमे घाट ए समझ में आवे सै। थम ही कहो सो तो ले, अरे ठीक के होगा। काकी, मैंने कहा काका कड़े गया? तेरा काका भी बाहर नहीं जा रहा भाई, उसका के पाँव खोसड़ा घला सै, टेम पर खावे ना, टेम पर नहावे ना, टेम पर सोवे ना। माँ, एक बार ठीक सै भाई, इलेक्शन हो जाएंगे, खाना पीना ना, ना भाई, बस। चाय तो पी जा भाई। देख, वो के सोचेगा, चाय भी नहीं पी के गया बेचारा, और अपने खातर हांडे सै वो। देख, अपने खातर हांडे। एक कोई बात कोनी, सारी बारे पीवे सै, इसका आना जाना तो लग्या ही रहे साड़े। तन्ने बेचारा तो घणी सुना दी, के सोचेगा वो? अरे, मन्ने ठीक सुनाई सै, मेरी बात इब तो थमने भूंडी लागे सै, और पाछे देखियो, मेरे लिए सही लागेंगी। अरे, राम राम काका लखी। राम राम। आजा, बैठ, तेरे तै भी काम था। अरे, मैं न्यू कहूँ था। एक्शन। अरे, मैं न्यू कहूँ था, तेरी तो पर्ची भाई गिणती में थोड़ी आवे है, मत खर्चा लावे, अर तन्ने तो खर्चा भी ठाडा ठा राख्या सै। तेरी के पोजीशन सै, तेरी बता तू। अरे मेरी तो ना ठाडी पोजीशन सै, कम तै कम भी 500-700 वोटां जीतूंगा, 100-50 तो नहीं। अच्छा। और के? आ जाएंगी इतनी पर्ची तेरे? इतनी पर्ची? ये तो जीत आली बताई है, जितनी तो जीतूंगा, पर्ची तो घणी आऊंगी। गांव में 2400 वोट सारी सै, हैं? 1500 वोट तो एकला ही पड़नी सै, देख ली तू। जो आदमी तन्ने दिलासा दे रहे हैं ना, रोज रात ना आके मेरे धोरै जमा नू लोटा नूण गेर के जा सै, तन्ने बताऊं बात। ओ भाई, एक बात बताऊं, डांगर चरया करै कित तै, और गोबर कित तै जाई करया करै, तन्ने बेरा नी इस बात का? वै न्यू आऊं, जो तेरे धोरै लोटा नूण गेर के जा है ना, पाछे वै मेरे कन पूछे रात ने 11 बजे, 12 बजे ताईं। काका लखी, मैं तो तन्ने एक बात समझाऊं, क्यों लफड़ियां में पड़े है? अरे बावला, तू एक बात बता। मेरे देख में देख, तू 5-7 लाख रुपये बरत देगा, वो म्हारा भाई अमित बेचारा कमांदा कमांदा बांगा हो जाएगा। इसा काम ना करे, खुड़ तन्ने बेचने पड़ेंगे, तन्ने किमे 5-4 लाख की जरूरत हो ना, मैं ला दूंगा तेरा सारा, ठा ले अपने ढोल ने। अच्छा रे बावला, 1 रुपया भी ना लांदा मैं, भाईचारा ला रहा है मेरे तो। अर तन्ने न्यू कहूँ सूं, तेरे खातर अच्छी बात है। देख, मन्ने तो गाम में ही रहना है, अर वो भी तू खड़्या रहेगा तो भी मेरा किमे फर्क नहीं पड़ना, तू खड़्या रहेगा तो फायदा सै, हैं? अर देख, यो जो तेरा जो भाईचारा सारा ला रहा बतावे है ना, यो तेरी कड़ तले माटी कढ़वाना चाहवे है। ओ भाई। अरे असली लत्ते ही आदमी पड़वाऊंगा तन्ने बताऊं। आज ताईं है ना, ना तो म्हारा दादे पड़दादे ने इसा काम करया, अक इस भाईचारे गैल म्हारी बिगड़ी हो, ना किसे गैल म्हारी लाग, हैं? बता क्यूकर कड़ तले की माटी कढ़वाओगे? अर मैं न्यू कहूँ सूं, बावला तू रह सै बाहर, अर तन्ने तो ये ठेका ठेका काम सै, क्यों अपने धंधे ने बंद करा है बावला? अपना चला ले न सुथरा, या सरपंची के मनी आनी जानी है, ये तो म्हारा वर्गे ठाली आदमी गाम में पड़े रहनी है, करे लिया करें ना तो। यह तो बात मैं तन्ने समझाना चाहूँ हूँ, या सरपंची आजकल म्हारा वर्गे दबंग बड़का ही रह रही है। तेरे बरगे की कौन सुणे सै, कौन तेरी मान्ने सै, हैं? भाई। गाम में किते खड़ा होके पंचायत में भाषण देगा ना, कोए तन्ने बोलण कोन दे। दो आंगल का रिंग टूंगा बैठ जा रे लक्खी, चौका तू ताऊ लगदा हो, रह कह के बोलेंगे यार, मैं या बात चाहता नहीं। एक बात बताऊं तन्ने, देख, बड्डे स्याणे बिना किम्मे कोनी। ये तो हमने गूगल ना बतांदा, ये गूगल बताओ, ये बात गलत सै। बूढ़ा धोरै जो बात सै ना, वो गूगल धोरै कोनी ना, बेरा हो तन्ने। पाछला इलेक्शन याद है, भूल गया? सारी याद सै मेरे। पछली गेड़ी देखो जोड़ी आले, हैं? न्यू कह थे बोले, सारे गांव के म्हारे वोट पड़ेंगे, म्हारे ढोल। 37 वोट आई उन गाड़ियां के। हाँ भाई, वो तो झूठे थे, आवैंगी, हैं? हाँ। और उन गांव का कौन सा भला कर राख्या सै? और देख, एक ओ गरेओड़ा अड्डा बुड़ा रहा तो रहे, हैं? न्यू कह था, मैं छतरी सूं, सारा गांव का मुंह में आंगली फेर राखी सै, म्हारा तो सोपा भरा वोटां का, ऐन टेम पर छेर गया। अपनी या ता करवाई किते हांडा पाछै समर्थन देंदा। तो इब तू ताऊ लक्खी ने न्यू चाहवै के? भरली ढोल। समर्थन दे देगा किते काका के भाई टाल कर देगा, है? मैं तो तेरा राग ही बताऊं, तन्ने मान जा। ओ भाई, देख, बूढ़े ठेरे आदमी तो जबान दे रखी है, अर इब जबान हारी ना हूँ। इलेक्शन लड़ूंगा और जीतूंगा, लड़ूंगा नहीं, जीतूंगा। ये तेरी जुबान लेणी है ना, जुबान कोन ले रे, तेरी जात ले रे। ये तेरे धोरै तो किमे बतलावे हैं और सामने मेरे धोरै आए किमे बतावे हैं। हाँ भाई, कोई किमे बताओ, इलेक्शन में झूठी अफवाह चाल लिया करे, और वो चाली जाएंगे, उन कानी मैं ध्यान ना कोन देंदा। अरे मेरे तो है ना, एक को घर ना कती बैठ के कसम खा रखी है, मन्ने वह वोट आ जाएंगे ना बतेरी। अर इब देख, 1500 वोट मैंने गिण राखी है, और पढ़ेंगे ना स्कूल में, और सामने गिणती होगी, जिद गिणवा दूंगा। इब रही 900 वोटां की बात, 100-150 वोट तो भी नहीं पड़नी, 750-800 वोट पड़ेंगी, उनमें तो हम तीन हो गए। यो जो तू गणित ला रहा है, तू कैलकुलेटर चला रहा है, यो तेरा मैं जान सारा फेल हो जाएगा। समझ इस बात ने। मेरा कैलकुलेटर खराब ना हो, बुढ़ा का कैलकुलेटर पक्का रहा करे, ये नए सोरे कैलकुलेटर में मार खा जा। मैं न्यू कहूँ काका, तू किते मेंबर बनने जोगा भी नहीं रहेगा, समझ जा इस बात ने। तेरा भाई छाती भर देगा यो गाम में। कोई बात नहीं। देख, वो तो बखत बताओगा, बखत पे होगी सारी बात, समझा? देख लिए तो। बाकी तन्ने चाहिए ना कि पैसा दे ली, मान जा। काका ने भाई, न्यू ना चाहिए हराम का। काका मेहनत की खाणिया है, और ना सरपंच बन गया ना, तो हराम का पैसा जिद भी ना चाहिए। कमाण खातर कोनी बनता, गाम की भलाई खातर बनूं। ठीक सै? भलाई तो मैं भी करना चाहूँ गाम की, रिपोर्ट तो देश जान का मेरे धोरै है। गाम राम में तू भी आओ, 5-10 लाख तन्ने दे दूंगा, मेरा कौन सा घाटा सै? के बात होगी? किसा भूंडा मुंह करे बैठा है? भूंडा मुंह के करे बैठा हूँ? लखी तो मान्या नहीं, फार्म भरवा ही दिया। हैं? हाँ, और ये तो गणित भी थोड़ा लगा रहा है। न्यू कह है, 500 वोटां जीतूंगा, समझ में बात नहीं आ रही। वे 500 सै कौन? इतने वोट उसने देगा कौन? हैं? खर्चा भी कोन लाण लाग रहा, और पीसे भी आप ही वो तेरे फूकण लाग रहे इसमें। फूकण फूकण नहीं, कती आग लगा दी। कै रुपया की चुनड़ी लेकर आए थे आप वे? और दारू रोज बटन लाग रही, और रुपये बटन लाग रहे। चुनड़ी दारू, वो नई बात बता, कुकर वो मानने, के षड्यंत्र रचा जा, हैं? तू उनको बहू हो, साहू से समझा दे, क्यों चक्करां में पड़ी है? 2-4 तोला चैन दे दे, इतने बैठ दियो। हैं? या बात भी सही। अरे, एक और बताऊं मैं, उसके रंग ढंग नहीं से लागे लक्खी के, वो कोनी बोलने लाग रहा था। तो दो चार आदमी अपना खिलाफ के है ना, वहाँ आंगली ला रहे, उसको वहाँ ठा रहे हैं, उसका तो वहाँ बोल रहे थे। लग गई मने वो ही सै। ये अपने दुश्मना की ये काट करी उड़ी सै यार। दो चार आदमी इतना सींग नहीं संवार लूंगा ना, तो बात बनेगी नहीं। मैं न्यू मानू था, क्यों शोर शराबा करया गाम में, हैं? आरामदारी तो इलेक्शन में मिट जा रे, सुथरे रह जावां रे। पर देख लिया ढंग, जब तक आदमी ना अपनी औकात नहीं दिखावे ना, ना मानना कोनी। और यो काम करना पड़ेगा। या तो तने करड़ी ये बात बना दी, मेरे तो टेंशन होगी कसूती। बता, और जो मेरे हाथ में सरपंची ना आई और उनके हाथ में चली गई तो। टेंशन मेरे भी हो रही है, तेरे नहीं। अरे हाथ की बात कोनी है कि यार नाक की लड़ाई होगी, मान मर्यादा की लड़ाई है। बहुत होशियार था, बहुत दिमाग तै काम करना पड़ेगा। यो इलेक्शन हाथ तै मतलब चला गया ना, बस ले इज्जत खराब हो जाएगी पूरा गाम। फिर के करांगे इब? ना के है, कोना पैतरा फेंकांगे। मैं तो कहूँ, लखी ने समझा ले नै बिठा के, जब मान जा तो वो। 10 लाख रुपया का ऑफर दे लिया, कोन्या मानता। 10 लाख में भी ना मानता? जिबे तो कहूँ, इतने सरपंची में कमा कोनी, इतने मैं देण लाग रहा हूँ। हैं? न्यू तो मेरी थोड़ी साफ छवि हो जा यार, मन्ने तो इतना आया था, और पीसा तो मन्ने के गाम का खा लिया था, छोरी का खा लिया, गाम राम का पीसा थोड़ी खाणा मन्ने। वा बात तो सही। पर यो लखी तो किमे घणा ऊपर उछलता जा है। यो मन्ने देख लिया। कोई इसके पर काट दे। पर कोन्या, यो लुटिया में घाल के मन्ने गढ़ गंगा में पहुंचाणा पड़ेगा, वो आ गया इसने गढ़ गंगा। हैं? सही कहा। मैं न्यू मानूं था, ये हाथ गंदे नहीं हो, खून के हाथ धुलवा हुआ फिर, लेकिन ये मानना नहीं लोग ने। पर के करें, यो काम आपां करणा तो कोन चाह रहे, पर ये मजबूर कर रहे हैं आपां ने। उनको तो भाई चाल चलनी पड़ेगी। श्याणा, उनके हाथ में सरपंची नहीं जानी चाहिए ना, गाम में अपनी नाक कट जाएगी। तो जाओ लुगाइयां उठे बैठे हैं, मतलब तन्ने गाम के रुझान के माहौल लाग्गै तन्ने? मन्ने बात तो नहीं करेगा, हमारे अपना कर ले। मन्ने भी इसा ही लाग्गै सै, मेरे आगे तै न्यू कहवै है, टेंशन ना ले बेटी, ए हरीश की बहू, तन्ने वोट देंगे, क्यों भड़क ले रही सै, हम सां तेरी गेल्यां खड़ी सां, हैं? और फिर पाछे तै ये बतलाण लाग जा, मुड़ के देखूं जब बतलाती पावां, न्यू लागे ज्यूकर मेरी चुगली करे सैं वे। अच्छा। हाँ, या नहीं है जित्ते की बहू, या भी लाग रही थी आज तड़के, झाड़ू काढूं थी मैं बाहर के। हाँ, ठीक है। जब कहण लागी मैं। जित्ते ही फोन था, पाछली गळी है ना, कांबळ भी लिए थे उस पे, एक जनाब वो था ना, उठ रहा था, वो डड्डा बता, उस पे कांबळ लिए थे उसने। बात ठीक है तो, बाकी वोट अपनी ही होगी, इसी टेंशन ना ले भाई। टेंशन। चाची अपनी वोट अपने ही देगी, वा टेंशन क्यों मान रही है? चाची तो सै, मन्ने तो लागती नहीं, जिसे इसके रंग ढंग थे ना। मैं तो न्यू बोली, मखा जा चाची, चाय प्या दूं तन्ने बढ़िया सी। ना, रहण दे बस, औकड़ में बोली, पी राखी सै मन्ने तो चाय, पी के ही लिकड़ के आई सूं। ये बोलण का ढंग भी कोन बेरा बेहूदी ने। यो सिस्टम, हाँ, एक काम करना पड़ेगा। हाँ। यो वो मशीन वाले आवेंगे ना आदमी, वो ईवीएम वाले। हाँ। हैं? ये 5-10 लाख रुपये तो उन्हें दे दें, इससे बढ़िया तो। और या बात भी सही सै। इसके क्यों मुंह में माथा मंडे, खामखा में। बात तो जिब ए बने, पर्ची और किसे तै आवे, वोट अपना बने, जिब बात बने। हमने बात बनेगी नहीं स्याणी। तो करड़ा काम हो जाएगा। पर हाँ, सही सै, 10 एक लाख रुपया का उसने ऑफर दिया, उसने ठुकरा दिया, 10 में 5 लाख और भी मिला के उसने देवांगे। मैं तो मेरा काम संभाल लूंगा, बाकी तू भी ठाली ना बैठा कर कि मैं धर्म पुण्य कर दी रहा कर। गां खागड़ा छानी के क्या कर, तड़के सांझ मंदिर में जोत लगा क्या कर, दिया बत्ती करेगी ना, पीसा पीसा तै काम कोन चाले। परमात्मा का आशीर्वाद भी जरूरी है, धर्म कर्म काम आगे आया करे। जै ना बेरा हो ना, तेरी नॉलेज खातर इतना बता दूं, इब्बे 10 मिनट पहले मैं मंदिर में तै आई सूं। मंदिर में तो आई तो सै, मैंने पूरी नेत निक्की के साथ मतलब के पूजा पाठ करनी है, ठीक है, कदे मंदिर में जाके चुगली चाटी करे। मैं तो किसी के ना सींग सांग फड़वाती। खांसी की दवाई ले ले, सारा गाम बीमार करेगी के? भाषण भी देना, अपना सभा भी संबोधित करनी है, हैं? बात तो सही कहवै है। फिर गला खराब हो गया, क्या वोट मांगेगी? फिर तू दवाई भी तो ना दुआ के लेकर आता। ओहो। तेरा वोट वोटां की पड़ रही सै, आगे पाछा ले यार, जब ये वोट घर न टिका भी है 1 मिनट खातर। तेरे री स्कूटी दुआ रखी सै, तेरा गुलाम कोनी मैं, 24 घंटे तेरा पल्लू के बंध्या रहूं, तन्ने डॉक्टर के ले जाऊं, फिर तन्ने ले आऊं, 70 ढाल के काम रहे मन्ने। जाके लिया दवाई। अच्छा, ठीक सै, इतनी इतनी बात कह दी तो। और झोला छाप सै मानसू वाला बाबू। हाँ। उन्हें बुला ले। हैं? सही कहवै सै। हाँ। वो सै भी सही। ओ भाई, जिनकी देखो सरकारी आवैंगे ना अफसर, तड़के वोट बाट गिरवावैंगे, उनकी ड्यूटी लाग्या करे, उनका पंचायत घर साफ करवा दो और सुथरा प्रोग्राम बैठा दो। उड़ै 5-10 एक खाट मांग लियो गाम में तै, खाट घलवा दो, हैं, और बढ़िया बिस्तर ला दे उनका। और एक छोरा वो अपने गाम में हलवाई कोनी? हाँ तो। राजू स्वामी, उसके छोरे ने बुला लियो, उड़ै बनवा दियो स्कूल में। ठीक सै बाबू, पांच सात छोरयां ने और पकड़ ले जांगा और वो सींड और का ट्रैक्टर ले जावांगे और खाट और गद्दे गेर के सुथरा व्यवस्था करवा देंगे उधर। हाँ भाई, मटर पनीर की बनवा दियो सब्जी। रुक जा, कित बीच में पाछर मारण लाग रही है। मैं तो न्यू बूझूं कितने के पीसे लागे। इन्होंने पैसा की बता दियो भाई, 20 लाख लाग गए, देगी, ले रही है गोज में। काकी, इब तक तो 1 रुपया ना लागा, और ना आगे लागे रुपया, जो गलत आदमी होगा, वो रुपये लाग रहा है। पीसे पीसे की चिंता रहे, माने तो बस। अरे, इसने पैसे बता दो, ये पैसे सारे तेरे सर पर धर द्यां, गोलमाल के नाचेगी। अरे तजूरी में धरा धन किसे ना दिख्या करे। न्यू कह रहा, माया तै छाया प्यारी हो सै, अर चौधर का रुपया लाग्या करे। न्यू बता, घर में सूं, बूझूं तो गी ये। बाबू। कितना के लाग्या सै? क्या हो गया? क्या ऊंचे ऊंचे बोल रहे? ए बेटी, इसने ले जा। या ना तो बीच में तू उठ के जांदी, पहले कही थी इसने, तू उठ के चली जा, उरे बीच में पासरा मारेगी। ये तड़के वोट पड़ेंगी, वो अधिकारी आओगे, उनके किधर बैठन उठन की व्यवस्था करा थे, बीच में रुपये क्या लाग गए, वो बता दे इसने। माँ, इब बाबू बैठा है, तन्ने क्यों टेंशन हो रही है? या तो न्यू चिंता कर रही है, तो बाहर तो सारा रुपया या ल्यावै सै, हमने वो या ल्या के दे जी, तो हम ला रहे हैं और रुपये। आए बाहर तो इतने जने आओगे, बड़े बड़े लोग, तो पैसा तो लगेगा। फिर माँ? ए काकी, वो खुद का दम पै आवैं, सरकार भेजेगी, आप ही तो रुपये देवांगे उनने। अच्छा। उनका खाना पीना भी सरकार करेगी। ठीक सै बेटा, नू बता कर, देखिए छोरा। ओ भाई, चाहे अपना लाग जियो, कि मार कोनी गाम में आदमी तो रोटी टुक्का तो घर उजड़्या कर के, रोटी टुक्का तो खुआवांगे। अरे काका, रोटी के टेंशन है, रोटी मैं म्हारे घर तै बनवा दूंगा। देख ले, यो छोरा सरपंच बनेगा, हैं? इसका भी आंट कोनी, पर म्हारे भाई तेरी काकी की मरोड़ कोनी लिकड़दी भाई। ये बताऊं काका, काकी की तो तू ये समझा सकै है। समझा लिया भाई, काका तो छक लिया इसने समझा समझा। छोड़ो इसकी कहानी ने। अरे, मन्ने बता, इनमें बात ध्यान में धर लियो, वाटर कूलर में तै ल्याके दो तीन कैंपर पाणी की भर के धर दियो। काका, तेरी एक एक बात कति नोट कर ली। बस तै हालना नहीं चाहिए। और आज रात, रात का इलेक्शन सै, आज रात में जिसकी जयकारा लाग गया ना, वो जीत गया। काका, जयकारा तेरा ही लागा, और किसा लागदा है कोनी। छोरा, सोना नहीं सै, कॉलोनी में पहरा देना सारी रात। काका, दो दिन, दो रात तो होगी सोए, इतने सोया कोनी, आंख देख लाल हो रही है, पड़न हो रही कति। देख भाई, इज्जत का सवाल है, और नाक का सवाल बन गया साहब, और काका का नहीं, इस बहू का। देखे, बहू ठा रखी, तेरा काका ठा रखा हो ना, हार जांदा की मारना थी, बहू बेटी इलेक्शन में उठा फिर हार जाना, बड़ी शर्म की बात हो है। हाँ रे, तन्ने बेरा हो, अपने कानी घणे वोट सै, कुण कानी सै? काकी, सारे वोट तो अपने कानी ही हैं। ठीक सै भाई। अपने कानी तो एक भी वोट कोनी, गाम न्यू खास है। न्यू ये खाया करा है। काका। बेरा इस बात का। देख ली। ये घर के वोट अपने कानी कर लिए, कदे एक वोट तो इन तरह है जे तू। आ, तू सत्यानाशण, तू तो गेरी है। ओ भाई, अभी तो तू गिरवा दी तेरी माँ का वोट, ना बेरा ने कित गेर का होगी। सदा ए गेरया मन्ने तो वोट, मन्ने गेरना हो सै, किस तरह गेरया जा सै? रुक बाबू, मन्ने निशान बता दियो माँ पे। निशान कौन सा माँ, बेरा तने? भाई बेटा बताओगे, मैं तो उसे पर लगा दूंगी मोहर। काकी, दाती का निशान अपना। अच्छा भाई, दाती पर लगा दे। पूरा गांव किसान ने दाती चाहे लामणी करती है नहीं, वो बहुत बढ़िया निशान मिला है साहब ने। देख ले काका, काकी ने निशान का कोनी बेरा। अरे इसने, अरे भाई, कदे खड़खा आई ना, अरे भला आई ना। हमें बताओगे, मैं तो उड़े निशान पर लगा दूंगी मोहर। रोज वोट मांगण जाया करते, बता, इतनी निशान का ना बेरा मांगण। हाँ काका, काकी की मैं और निशान तो नहीं बताई है। ओ भाई, इसने कौन निशान बताने दे था? या बहू जाया करती गल नहीं। फिर ठीक करया। समझा? इसका भरोसा सै के? हमने तो यार कमरे में रखी सै, और अब बड़ा मुश्किल तै दिन काटे है ये। यो आज का दिन, तड़का दिन लेना है मुश्किल हो रहा है मन्ने तो। यार, रांड बेरा ने कित के बैंड्या होगी, हमने और समस्या हो जाएगी। कोई ना बाबू, माँ ना तो छोड़ दो, मैं रोटियां की तैयारी कर दूँ शाम तक। ए बेटी, सांझ खातर रोटी पो दे उरे, और वो अपना वो रोटी ताती रहे ना, वो टिप्पन सै, उसमें घाल दे। ठीक सै, अखबार में लपेट के ना, वो ले रखे ना अपने लपेटना रोटियां, उसमें लपेट लपेट घाल दे, सीली ना होंगी। न्यू करियो, दूध ना दियो किसे का, मोल करना भी चाहिए। और हाँ। हिमांशु, थारा भी भाई म्हारे नोंदा है दो दिन, आड़े आइयो। अरे किमे बात कोई नोंदा ही तो। सारे घर के आ जाइयो भाई। और अरे अमित, अपना दूध तो सर जा है के, अपना दूध तो ना सरता थे, हिमांशु कर लिया ये आज, आज। देख ली भाई। ना, इतना तो सै, सर जाएगा अपने। ओ बावलती, कोनी देना तने, चाह होगा उड़ा उन आदमी तो देना पड़ेगा, दो दो कप दूध के पीवेंगे भाई, रोटियां खा ले, चाह भी ला पड़ेगी। कोई ना काका, मन्ने बेरा सै, तम तो मन्ने जमाए बावली समझो हो, सब तै घणा जोर तो मन्ने लगा सै, लुगाइयां के धोरै जाके बैठा करदी ने, तो वोटे मांगण खातर जाया करदी। मेरी बोल बतला तै वोट आण होंगे घणखरे तो। माँ, तू के एकली जाया करदी, गेल तेरी बू ने भेज्या करदा मैं। मन्ने भरोसा कोन था, के बेरा उनका आगे के बैंड्या और तू। अरे भाई, मेरी उठ बैठ आली की बात करूँ सूं मैं। तेरी उठ बैठ आली। कौन जाना था? ले भाई। मेरे तो सारे गाम में उठ बैठ सै बता, सब जाना सै मन्ने। खरबूजन देखी, खरबूजा रंग बदला है। इसकी उठ बैठ जिसका गैल सै, उन आप खुद निशान का ना बेरा है, उन आपका घराला का नाम का ना बेरा। वक्त बता क्या कि इसका निशान पर वोट गेर आऊंगी। ये गांव की या बहू ने कह दी थी मन्ने, पर्ची पकड़ा दे बेबे। तेरे लिए और वो पकड़ा दो चार बावली बावली भाई लिए ना, इन तो इलेक्शन कौन जीत्या जा। गांव राम सरपंच बनाओगी ना, बहू ने जिद बण्या जागा। ये तो मन्ने तो घणा ए जोर लगाया, मेरा तो नाम ए कोनी होंदा। ठीक सै राई। तम ले गए उनका सिंडर का ट्रैक्टर चले जियो भाई। ठीक सै, मैं भी जाऊं ले, गाम में देखूं। बावला, चलो। किस टाइम बेरा लागेगा वो तेरी सरपंची का? कोई आ रहेंगे वे? ले भाई, हारण का नाम पहले लेगी लुगाई, हैं? अरे न्यू कह दे, म्हारी बहू कोई जीत का होगी। तो वा हारेंगे, जिद्दे जीत दी होगी। अपणी जीत पक्की सै, ठीक सै, एक तरफी वोट पड़ रही सै, आप आ जाएंगे। इब के टाइम होया सै, लवाए लाग रहे सै, आवण आले होंगे। माया जीत की आधी गेर तो फालतू वोट गिणती थी। अच्छा। अपणे बहू आगे चल रही थी। ज्यादा जोर था के? माया जी 100 वोट आगे चल रही थी। अच्छा, ठीक सै। और जित पाछा तो मैं काकर की बैठक में बैठा आधा घंटा तो। तो तन्ने बालकां के धोरै रहना था, बहुत घणी बार हो ली। ले, आए गए, ए ले, जीत रे गई। हैं? मन्ने बताई दी थी ना, जीतेगी अपणा बहू। माननी कोनी जीत तो, बोली रांड है। देख। मैं तो मेरा जचाए थी, मेरी बहू ए जीतेगी। कौन जीती है? समर्थन करया सै हमने काकी इसका। अच्छा बेटा। हाँ। देखा सै? ले भाई। तो हमने समर्थन करया है। और ये बार ये तो समर्थन का बहाना ले लियो भाई। अमित है, न्यू कोनी कहा हारदे भाई, गाम राम ने सारा ने जोर लाया है, उसमें इसका भी सहयोग सै। और भाई। खुशी का दिन सै। और फिर मिठाई उठाई खुआओ भाई। मिठाई लाओ भाई। ए बेटी, क्या बांटांगे, सारा मिठाई खुआवांगे, कढ़ाई चढ़वावांगे तड़के। और बेटा, तमे पूरा जोर लगा रखा सै म्हारे कानी, बेरा सै मन्ने इस बात का। इब तो ला रे दो पीसे काका। ले भाई, अरे लावांगे, मतना चिंता करे यार, मैं तो तन्ने जिद भी समझाऊं था, घणा खर्चा लाग गया और लोगां बेरा लाग गया ने। बाबू, पूरे 350 वोटां तै जीत रहे हाँ। अरे बढ़िया सै, एक वोट तो जीत जाओ, जीत होनी चाहिए। भाई, 300 वोट तो मेरी भाण भाई लिया के पाओगे। अरे हरीश, न्यू ना सोचिए, अगर मैं इलेक्शन में उठ रहा था और मैं हार गया, तो काका कदे बूझे ना गा। भाई, या सारी चौधर तमने नए छोरा ने करनी है, पर भाई देख, राह हम बूढ़े साथ रहे। काका, बुढ़िया बिना के सै, थारे गैल सां हम तो। को म्हारे पे समझ ना होवे, थारे पे पूछ लिया, थामने समझ ना होवे, हम बता दिया। अरे यह बात सै। कोई ना, तेरी ये चौधर रहेगी, चिंता ना करिए। पर भाई they knew सै, थारा नया खून सै, तावड़ा उबाला मार जा, और बूढ़े आदमी साथ होंगे ना, तो हमने कितना गलत होने ते भी डांट लेंगे। क्यों, कोई सा गलत काम होंदा हो और तम आ जाओ उड़ै छो में, तो छो छो में आदमी गलत भी कर बैठा भाई, सही करता करता। बात ठीक। सही बात कह सै भाई। ठीक सै काका, आ जा, जो गलती रह रही उन्हें सुधार देंगे। अरे के बात होगी, न्यू कोनी जाण दिया भाई। बैठे बेटी, देख, मैं लाऊंगा जाके दुकान पर तै लाड्डू और वो खुआऊंगा तो उन्हें पहली, तू चाय बना ले। हाँ, हाँ, बनाओ। पेड़े ले आइए, लाडवा ना गिरते। हाँ, मैं तो काजू कतली खाऊंगी भाई। ए बेटी, तेरा मुंह बैरी, आज मैं खा ले, काजू कतली ले आऊंगा, वो खुआवांगे तने। बैठो तुम। बैठ बेटा। बैठो बेटा, मैं ले आऊं चाय बना के ना। माँ, तू बैठ जा, तो मैं ले आऊं। ये मेरी बेटी सरपंचनी बन गई।